नाज़रीन प्रोग्राम ही आहे सां गॾु आहियां जो मेज़बान नवाज़ सोलंकी। नाज़रीन अॼु असीं जेकाबाद जे अहम मसइले खे खयो आहे। जेकाबाद जी नादरा ऑफिस जेकी शहर खां 8 किलोमीटर ॿाहिरि जेकी आहे मुंतक़िल कई वई आहे, जंहिंजे करे जेको आहे जेकाबाद जे शहरियुनि खे तकलीफ़ सां मुंहुं ॾियणो पए थो। हितां शहरी जेका आहिनि ॻरा किराया भरे करे उते पहुचनि था। मौतमार गर्मी में उते उन्हनि खे कहिड़ियूं सहूलियतूं आहिनि, कहिड़ियूं न आहिनि, उन्हनि खे कहिड़ी तकलीफ़ थिए थी ऐं इहो छो उते मुंतक़िल थी आहे। असां इन सभिनी सवालनि जा जवाब जेको आहे हासिल पंहिंजे प्रोग्राम में हासिल करण जी कोशिशि कंदासीं। अचो त इन सिलसिले में नादरा ऑफिस हलूं था, उते जेका माण्हू बीठा उन्हनि खां पुछा कयूं था त उन्हनि खे केतिरी तकलीफ़ आहे। नाज़रीन हिन वक़्तु मौजूदु आहियूं जेकाबाद जी बाईपास ते नादरा ऑफिस में। हिते जेको आहे असां सां गॾु शहरी मौजूदु आहे, उनको पुछा था कयूं। फिदा हुसैन, तव्हां असांखे ॿुधायो तव्हां हिते कहिड़े कम सां आया आहियो? असांजो कार्ड हुयो ॿारनि जो, एमरजेंसी में ठारायोसीं। महिरबानी असांजे जल्दी में करे ॾिनो, महिरबानी हुननि जी कुर्बती। जॾहिं हे ऑफिस जेकाबाद में हुई उते तव्हांखे सहूलियत वधीक हुई या हाणे हिते? न साईं, हिते इहा आहे असांखे उहा सहूलियत हुई। छा जे शहर वारा आहियूं, असांखे ॾाढी तकलीफ़ थिए थी, वॾी तकलीफ़ आहे ॿारनि खे, उतां वारनि खे, जेकाबाद शहर वारनि खे ॾाढी तकलीफ़ आहे साईं। इहो उतां अचूं था साईं, हाणे ॾिसो था पेट्रोल बि वॾो महांगो थी वियो आहे, उनखां वॾो किरायो ग़रीब माण्हू काॾे वेंदासीं। कोई अचनि था हिते ग़रीब मिसकीन अचनि था, उतां सीड़जी अचनि था, घणो सही पार आहे। इहो महिरबानी थींदी त असांखे सहूलियत करे ॾींदा, वॾी महिरबानी थींदी। छा चओ था इहा ऑफिस वापसी थिए वॾी वापसी थिए, ग़रीबनि जे लाइ वॾो वेल आहे। उतां अचनि था, इहो पेट्रोल आहे महांगो आहे, महांगाई थी आहे, केतिरी ग़रीबनि जे लाइ वॾी महांगाई। नियाणियूं अचनि थियूं वञनि थियूं, उन लाइ तकलीफ़ आहे साईं, वॾी तकलीफ़ आहे साईं। उते सही हुयो साईं, हिते हाणे ॾिसो त 100-200 जो पेट्रोल बि महांगो थी आहे, सभिनि जे लाइ ग़रीबनि जे लाइ आज़ार आहे। हुते जेको सही हुयो तव्हां परे बि न हुयो, नज़दीक हुयो, हिते त आज़ार आहे सभु। हिते अचनि था वरी घंटे जे घटि गर्मी बि आहे, हिते रश आहे लॻी पई आहे, सफ़ा आज़ार आहे असांजे लाइ। उते माना तव्हांखे सहूलियतूं वधीक हुयूं जेकाबाद शहर में? उते नज़दीक हुयो साईं, शहर में अचनि पिया बि उते नज़दीक हुयो, कोई ॻोठ वारो अचे बि उते नज़दीक हुयो। हिते जेको आहे बाईपास वॾो वयल आहे, ग़रीबनि जे लाइ सफ़ा आज़ार हला। कार्ड ठाराइण मां तक़रीबन मूंखे 45 ॾींहं थी विया आहिनि। 45 ॾींहं थिया आहिनि, कार्ड मूंखे अञा ताईं न मिलियो आहे। ॿियो हिते कंहिं शइ जी सहूलियत न आहे, न पाणी जी सहूलियत आहे, न कंहिं शइ रस्ते जी सहूलियत आहे। किथे रस्तो परे असां वेठा ओ जुमन जो सबाई गढ़ी मोलाता फाटक, सबाई गढ़ी मोलाता फाटक, उतो अचूं था। हाणे 200 रुपया किरायो भरियो आहे, हाणे वरी 200 हितो भरूं, कंहिं शइ जी सहूलियत न आहे। बराए महिरबानी करे गवर्नमेंट खे चयो वञे त हीअ नादरा ऑफिस शहर में कई वञे। 400 रुपया किरायो भरे हिते पहुता? 400 रुपया किरायो भरियो आहे, 400 रुपया फीस ॾिना, 45 थिया आहिनि, अञा मूंखे कार्ड न मिलियो आहे। अञा कंदा आहियो? मां पाण मज़दूरी कंदो आहियां, होटल ते मां कमु कंदो आहियां, अञा ताईं मूंखे कार्ड न मिलियो आहे। अञा बि मूंखे चवंदा 2 बजे ताईं हिते वेह, तुंहिंजो मसइलो हल। चवंदा अञा पोइ थिए अलाए न थिए। माना अॼु जी तुंहिंजी मज़दूरी बि वई, 400 रुपया तुंहिंजो ख़र्चो बि थियो? 400 ख़र्चो बि थियो, 600 रुपया तारीख़ मिलंदी आहे, उहो तारीख़ में जेकी वई। अने मूंखे हिते सुबुह लाइ बि घर जो चुल्हो कीअं भरे? बसि अलाह मालिक, हाणे अलाह हिननि खे पाण सम्झे थो, असांजी इजाज़त न आहे हिननि सां। किथां आया हो? जुमन शाह दरगाह को। जुमन शाह दरगाह को। अच्छा, ये जॾहिं जेकाबाद शहर में हुई, तव्हां त पंहिंजे नूरवा खां आया हो, जॾहिं जेकाबाद शहर में हुई तव्हांखे उते वधीक सहूलियत हुई या हिते वधीक सहूलियत महसूसु थिए? असांखे शहर में साईं वॾी सहूलियत हुई, छो त शहर में हुयो हर शइ, उते न को किरायो थिए पियो न ख़र्चो। हाणे सही जे लाइ 3 चक्कर वञ, फलाणे को सही वठी अचो, फलाणे को सही वठी अचो, 17 ग्रेड जे ऑफिसर को असांखे को सुञाणे नथो सही कारो ॾियूं। असां त वेल में पिया आहियूं कल्ह वठी। केतिरा किराया भाड़ा ख़र्च था थियनि? तक़रीबन असांजो 400 रुपया ख़र्चो थियो आहे साईं। 400-500 रक्शो, 100 रुपयो रक्शे वारो वठो त 150 रुपयो उतो अचूं था, हिते वरी हितो वरी वापसी। वरी मूंखे कल्ह कोठी ॿारनि समेत परेशान आहे। कल्ह कोठी ॿारनि त 800 रुपयो किरायो ख़र्च करे चुका साईं। मां पाण मज़दूर आहियां साईं, क्लीनट्री कंदो आहियां वेगन ते। इहे 2 ॾींहं जो तारीख़ ॿारनि परेशान बीठा हूं साईं, हाणे छा कयूं? घर जो चुल्ह कीअं भरे? वेल में ॾिसां थो ॾियाड़ी ते कमु, हिकिड़ो मज़दूर माण्हू, असां त वेल में पिया आहियूं। सम्झ में बि ॻाल्हि अचे कीअं कयूं। ऐं असांजो मुतालबो सिंध गवर्नमेंट सां आहे त असांजे नादरा जिकमाबाद शहर में कई वञे, किथे बि कयो, सिटी में कयो साईं, असां दादार में पिया आहियूं। हिते कुझु बि न साईं, पाणी न का शइ, ॿार पुञो वञंदा, कंहिंखे का शइ बि सिस्टम आहे, हुकूमत जो सिस्टम हूंदो आहे, नादरा वारो सिस्टम हूंदो आहे त पाणी टांकी न का शइ हूंदी आहे, ग़रीबनि खे को सपोर्ट मिले। 50 रुपया किरायो भरे चवंदा कासा ई बीठा थी। हाणे पाणी डबल में हलंदा, 30 रुपया 40 रुपया बोतल, रसले वारे खे 10 रुपये मिलंदी आहे। एतिरो ज़ुल्म आहे। उते हूंदो त कलाक में कार्ड मिलंदो, हाणे असांखे 300 कलाक बीठूं, 5-5 कलाक ईअं बीठूं, को बि सहूलियत हिते न आहे। छा चवंदो थी ऑफिस वापसि शहर में? वापसि शहर में थींदो, हिते कुझु बि न आहे। पाणी जी बात आहे, 30 रुपया 40 रुपया सखणो मिनरल वाटर न, पाणी बि 10 रुपया बोतल। हाणे ॾिसो तव्हां, का बि सहूलियत आहे हिते? कुझु बि न आहे हिते। भराए न मां 3-3 4-4 कलाक बीहा तज़लील कंदा पिया हिते। ऐं ॿार बीठा 3-3 4-4 5-5 कलाक असां हिते बीठा हुजूं। हालत कहिड़ी आहे, गर्मी कहिड़ी आहे, ऐं अंदरि सां विया हो केॾी गर्मी आहे। अच्छा, पाणी त साम्हूं लॻल आहे?
न आहे साईं पर वञो त आहे ई न पाणी गरम बाहि पाणी केरु पींदो पाणी भले कुझु बि न आहे। अच्छा ही जॾहिं ऑफिस जेका बात शहर में हुई उन टाइम तव्हांखे सहूलियत वधीक महसूस थिए पई या हिते? उते साईं हुजे। उते सही हो? हा उते कहिड़ियूं सहूलियतूं तव्हांखे? उते साईं सभु सहूलियत हुयो, पाणी हुयो, वर्ष हुयो, छांव हुया। हिते त मरूं था गर्मी में, सुबुह जो 8 बजे 4-5 किरायो करे वरी हिते ॿार बच्चा सभु बुख ते बीठा आहिनि, काॾे वञूं? अच्छा उते माना तव्हांखे किरायो घटि पवंदो? न उते किरायो बस ते ईंदा पंहिंजे टीम ते ईंदा 50-60 रुपया पवंदो, हिते हाणे 400-500 रुपया भरिया आहे। छा कंदा आहियो? असां इहो गॾा गॾु वञूं। अॼु जी मज़दूरी बि छुटी कयो ऐं हिते ख़र्चो अलॻि? हिते ख़र्चो अलॻि आहे साईं, हाणे करण थिए हले नथो, ख़बर न आहे। चवंदा कल्ह विया पैसा वठण साईं, तुंहिंजो करण जो मुदो ख़तमु आहे, हाणे घर ठाराया, हाणे पैसा को बि न मिलियो। वीरमत किथां आया हो? तालको जेकाबाद। शहर खां आया हो? न ॿाहिरों, किथां? वो कादरपुर। कादिरपुर मां। अच्छा जॾहिं हे ऑफिस जेका बात शहर में हुई तव्हांखे उन टाइम सहूलियतूं वधीक महसूस थियनि पियूं या हाणे? आगे सहूलियत घणो हुयो जॾहिं जेका बात शहर में? शहर में। पर हिते माना तव्हांखे कहिड़ी तकलीफ़ आहे? हिते तकलीफ़ न पाणी न वेहण जो जा, उस ते मरूं था, काॾे वयूं ग़रीब। अच्छा पंहिंजो हाणे घणो ख़र्चो थियो आहे तव्हांजो? ख़र्चो साईं 2000 रुपयो थियो आहे। उतां जेका कादिरपुर खां कादर को कल्ह को टिकियल पिया, कल्ह बि टोकन न मिलियो, अॼु बि मिलियो, अञा ताणी टोकन ई नथो मिले। जॾहिं जेका बात में तव्हांजो ख़र्चो केतिरो थिए पियो? जेकाबाद में 1000 रुपयो। अच्छा माना ॿीण ते ख़र्चो वधी वियो? ॾींहं ते साईं छा घुर कंदो सरकार को? सरकार ग़रीब महांग काथे वञी पुॼायूं, ग़रीब काॾे वञूं? हे ऑफिस हिते हुजे या जेका बात शहर में? शहर में हुजे न, हिते काथे हुजे। तव्हां किथां आया हो? जेकाबाद शहर खां आया आहियूं यार। वॾी आवाम सां नाजाइज़ी आहे असां जेकाबाद वारनि सां। असां तमामु पंहिंजे MP MNA ऐं मिनिस्टरनि खां घुर था कयूं त महिरबानी करे हीअ जेका नादरा ऑफिस आहे शहर खां एतिरो ॿाहिरि आहे जो ग़रीब माण्हू नथो अची सघे, ऐं रक्शे वारा ही जेका आहिनि 200 रुपये फ़ी माण्हू जो किरायो वठनि था। हेसि ताईं ग़रीब माण्हू किथे पुॼी सघनि? रुली रुली गर्मी, हिकु न हिते का सहूलियत आहे वेहण जी, न पाणी जी, न छा। असां जेकाबाद वासियुनि सां वॾो ज़ुल्म आहे। असां सरकार खां घुर था कयूं ऐं पंहिंजे MP MNA खां घुर था कयूं त महिरबानी करे नादरा ऑफिस जेकाबाद शहर शिफ्ट कई वञे त बहितर थींदी सर। हिते अवां खे का बि सहूलियत न आहे। इहा हिकिड़ी असां जेकाबाद वासियुनि खे सहूलियत हूंदी त बाबा हीअ जेका नादरा ऑफिस शहर में हूंदी, ॿारहाड़ी जा माण्हू वीचारा परे परे खां ईंदा, ॻोठाणा, उते सहूलियत बि हुई हर शइ पाणी जी वग़ैरह जी, ऐं ख़र्चो बि घटि हुयो। हिते रहंदो ख़र्चो घटि थी वियो आहे ऐं माण्हू ॿ ॾींहं अचनि था टोकन जे लाइ, परेशान लॻा पिया आहिनि वीचारा ग़रीब माण्हू। शादाब किथां आया हो? जेकाबाद हूँ सर। जेकाबाद शहर जो? जी हाँ। अच्छा हीअ जेकी 8 किलोमीटर परे मुंतकिल थी आहे ऑफिस, इन जे बारे में तव्हां छा चओ? तकलीफ़ आहे सर सॼनि शहर वासियुनि खे। हाणे ओॾो अचण में असांखे तकलीफ़ थिए थी। उते पंहिंजो शहर जे अंदरि हुयो बहितर हुयो त भलाई हुई। केतिरो किरायो भरिया आहियो? मां त सर रोकल ते आहियो, अंदाज़न 100 रुपयो 150 थी वेंदो। अच्छा जेकॾहिं को माण्हू लेडीज़ सां अचे त उनखे त पंहिंजो किरायो भरिणो, पंहिंजो रक्शो कराइणो पए थो? हा बिल्कुलु सर, ऐं उनजो किरायो त अञा वधीक आहे, 300 बि थी थो वञे, 400 बि थी थो वञे। सरकार खां छा घुर कंदो, हिते हुजे या वापसि जेकाबाद शहर अचे? वापसि शहर अचे सर, बहितर आहे। छो करे उतां जे शहर वासियुनि जे लाइ बि आसानी आहे, ऐं भले हितां जे ॻोठ वारनि जे लाइ आसानी आहे, पर उतां जो शहर वासी आहे। मां हाणे जेकाबाद शहर जी त 2.5 लख जी आबादी आहे, उन खे ॾिठो वञे न, उनखे नज़र में रखे करे। बिल्कुलु सर, ऐं हितां वारनि जे लाइ बेशक आसानी आहे, बट उतां वारनि जे लाइ तकलीफ़ आहे। नाज़रीन असां सां गॾु मौजूदु आहे पीपुल्स पार्टी शहीद भुट्टो जो अॻवान हाजी मंज़ूर भुट्टो। हाजी मंज़ूर तव्हां असांखे ॿुधायो त जेकाबाद शहर खां जेकी 8 किलोमीटर परे इहा मुंतकिली थी आहे नादरा जी, उन बाबति तव्हां छा चवंदो? साईं मुंहिंजा मूंखे वॾे ॾुख सां चवणो पए थो, अहिड़ी गर्मी में ग़रीब माण्हू उते वञे कीअं? हलो ठीकु आहे, पुॻो बि सही, के तकलीफ़ सां, के बीमारी में, एॾा वॾा तहफ़ुज़ात आहिनि, इन खे केरु तहफ़ुज़ ॾींदो? हिकु ॿियो, जे अगरि हिननि खे कढणो ई हुयो त DC ऑफिस में हिते केॾी एराज़ी पई आहे, बिल्डिंगां पयूं आहिनि, उते कंहिं बिल्डिंग में शहर वारनि खे जाइ ॾियनि हा त इहा सहूलियत हुई। ॾिसो जेको बि कानून ठहंदो आहे उहो तहफ़ुज़ात खे ख़तमु करण जे लाइ ठहंदो आहे ऐं तहफ़ुज़ ॾियण जे लाइ। हे त ग़ैर तहफ़ुज़ वारी ॻाल्हि आहे ऐं ठहे बि नथी। कुराड़ियूं मायूं वीचारियूं ऐं इहे ग़रीब वीचारा कीअं पुॼंदा 8 किलोमीटर अहिड़ी 52-51 गर्मी में कीअं पुॼंदा बाबा? मूंखे त अफ़सोस सां चवणो पए थो। किरायो अलॻि भरे वञनि? किरायो भरे वेंदा न बाबा,
उहो काॾो आणनि। ॾिसो था त हुन आड़े वेठो हिकिड़ो चए पियो अटो जेको 180 रुपए थींदो। ख़ैर इन खे बि छॾियो। मां ख़ासि तौरनि मोहम्मद मियां साहब खे गुज़ारिश कंदुसि त महिरबानी करे नादरा खे जेको आहे शहर जे लाइ हिते आणनि, ॿाराड़ी जे लाइ हुते हुजे। इहे यूनिट थी सघनि था, का वॾी ॻाल्हि त न आहे। नाज़रीन असां सां गॾु मौजूदु आहे अंजुमन ताजरान जो सूबाई नायब सदर मीर अहमद अली बिरोई। अचो त उनखां पुछा था कयूं त उन्हनि जेको हिते जेकाबाद में एहतजाज बि कयो, उनजी तहरीक बि जारी आहे। उन सिलसिले में जेको असां तव्हां सां ॿुधायो तव्हांजी एहतजाज जी तहरीक बि जारी आहे, तव्हां कीअं सम्झो था जेकाबाद खां जेको ॿाहिरि कढियो वियो 8 किलोमीटर नादरा ऑफिस खे, उनजे बारे में छा चवंदो? साईं अर्ज़ु त नादरा जेको ॿाहिरि कढे वियो आहे तमामु माण्हुनि खे तकलीफ़ आहे, लेडीज़ खे, जेंट्स खे। तव्हां ॾिसो बॉर्डर जे एरिया में जेके ॻोठूं अचनि था उहो 12 किलोमीटर नादरा ऑफिस खां परे आहिनि। हाणे हिकिड़ो माण्हू जेकाबाद जो हिते ग़रीब माण्हू डेली वेजिस वारो जेकॾहिं वञे थो नादरा ऑफिस, उते वञे त बाबा सतरे किले जो सिग्नेचर न आहे, वरी मोटी अचे, 200 हेॾे वरे त 200 वरी होॾे मोटी अचे, वरी हिते अचे सयूं करे, वरी उते वञे, वरी 200 रुपया 600 रुपया उते भरे, उनजो ॾींहुं बि सॼो ॾींहुं छुटो। ग़रीब माण्हू जो हैंड ऐं माउथ वारा जेके माण्हू रोज़गार जेको सॼो दारोमदार इन जो डेली वेजिस थिया ग़रीबनि जो, उन्हनि जो बेरोज़गार थियनि था, ॿियो उन्हनि जो कमु बि नथो थिए। ऐं उते जो आहे ॾिसंदो नादरा ऑफिस में हिननि जेको नादरा ऑफिस शिफ्ट कियो आहे, कंहिं को मशवरो बि न कयो, शहर वारनि खे एतमाद में बि न वरितो। हिकिड़े ऑफिस में नादरा जा जेके एम्प्लॉयर आहिनि उन्हनि पंहिंजे थ्रू इहो ऑफिस उते वञी शिफ्ट कया। हाणे ऑफिस शिफ्ट कयो त उन ॾींहुं इंटेलिजेंस जो बेरे जो हिते इंस्पेक्टर बि आयो, मां को इंटरव्यू बि कयईं, इंक्वायरी बि कयईं। असांजा जेके बि ताजिर बिरादरी हो, इहे सभु ताजिर बिरादरी हिते मौजूदु हो। ऐं उन खे चई वियो हो त इहे जेके चंद माण्हू आहिनि ब्लैकमेलर आहिनि, इहे आस्कारी करनि था, अहिड़ो शहर वारा सभु ख़ुशि आहिनि। ॿार में खतरनि शहर वारा ॿार ऑफिस में ख़ुशि न आहिनि वञण जे लाइ। असांजो घुर हमेशह इहो रहियो आहे, असांजो हाणे बि इहो घुर आहे त महिरबानी करे असांखे ॿ काउंटर हिते जेकाबाद सिटी जे लाइ ॾियो, जेको हिते 40,000 हिंदू कम्यूनिटी जा दोस्त बि रहनि था, कारोबारी माण्हू रहनि था, उन को लेडीज़ खे बि तकलीफ़ आहे। ऐं उते जे लाइन आर्डर जो बि मसइलो थींदो। ऐं ॿार उन 3 ॾींहुं 4 ॾींहुं मां सम्झा हफ़्ते में 2 एक्सीडेंट थिया आहिनि नादरा ऑफिस जो ॿाहिरियों, बजाणू ज़ाया थिया आहिनि। ऐं उन्हनि जो हाणे बि असांजो कोशिशि आहे, असांजो उन सां राब्तो आहे DG वारनि सां, नादरा वारनि सां, DG नादरा सां सभिनी सां राब्तो आहे। असां कोशिशि आहे त स्टेक जेको आहे ॿ असांखे काउंटर जेको सिटी जे लाइ ॾियो। हिते जेके जेकाबाद वासी आहिनि उते पंहिंजो शिनाख्ती कार्ड वठनि, जमा करण फारम, जे उन्हनि तकलीफ़ दूरि थिए। उते वॾो तकलीफ़ आहे, 12 किलोमीटर ग़रीब माण्हू, उते अरेंजमेंट बि एतिरो कोन्हे। गर्मी में 51 सेंटीग्रेड गर्मी आहे, इन गर्मी में माण्हू काथो ॿाहिरि वञी सघनि था। हे सरासर जेकाबाद वारनि सां ज़ुल्म आहे। ऐं कोई बि जेकाबाद वारनि जो पगरो कोई नथो लहे। असां मजबूर थी आया आहियूं बिजनेस पंहिंजो कारोबार छॾे इन मामले में अची तहरीक शुरू कया। इंशाअल्लाह ताला ही तहरीक असांजो हलंदो रहंदो, आहिस्ते आहिस्ते जीअं हालात मुताबिक़ असां हिनखे कंटिन्यू रखंदासीं। नाज़रीन असां सां गॾु मौजूदु आहे सराफ़ा यूनियन जो सदर जमालुद्दीन लखण। जमालुद्दीन लखण, तव्हां असांखे ॿुधायो त जेकाबाद जी जेकी नादरा ऑफिस ॿाहिरि थी वई आहे, उहा 2 लख खां वधीक आबादी जेकी जेकाबाद जी भोॻे थी, उन बाबति तव्हां छा चवंदो? बिस्मिल्लाह रहमान रहीम। तव्हांजी वॾी महिरबानी। नादरा ऑफिस तमामु ॿाहिरि वई आहे, इन जे लाइ सॼे शहर खे तकलीफ़ आहे। मेन मसइलो इहो आहे त जेको कोटिया बलोचिस्तान जो रोड आहे, हाईवे रोड आहे, यानी उन ते 10 व्हीलर 10 व्हीलर जेतिरियूं बि गाॾियूं आहिनि उहे अचनि वञनि थियूं। उनजे बावजूद बि एतिरी रश आहे उन रोड ते जो हितां ॿार वञनि था, जेको आहे न 400 रुपयो आना जाना किरायो भरे करे, ऐं उते वरी वञनि 18-17 ग्रेड ऑफिसर जी सही कराए। आहे हेॾी सारी आबादी आहे जेकाबाद जी। ऐं जेकाबाद शहर जे एतबार सां कई शहर जा जेके कुंड पासा आहिनि, सरकारी इमारतूं आहिनि, ख़ाली पियूं आहिनि। उते कबूतर मुया पिया आहिनि, ॿिलियूं घुमण थियूं वतियूं जेके आहिनि, कुता ॿधा पिया आहिनि। उन्हनि खे उते हुकूमत खे ख़बर नथी पए त हे जॻह ख़ाली आहे। असां जेको आहे न शहर जे विच जे अंदरि जेको आहे हेॾी सारी कम्यूनिटी आहे, हिंदू बिरादरी आहे, मुस्लमान बिरादरी लहे थी, 2 लख जी आबादी आहे। त असां हिननि खे हिते सहूलियत ॾियूं। असां हिननि को DG नादरा खां इहा घुर था करूं त सभ खां पहिरियों इहा ॻाल्हि त ऑफिस असांजी हिते ई नादरा ऑफिस जेकाबाद शहर जे अंदरि मुंतक़िल कई वञे।
सलाह मशवरो न कयो। कुझु माण्हुनि वरी बाद में बयानु हलायो त बाबा अहमद अली साहब वारा अॻु में किथे हुया, अॻु में त तव्हां असांखे ॿुधायो न। अॻु में असां सियासतदान सम्झोसीं बाबा जेके असांजा शहर जा आहिनि मोज़िज़ माण्हू उहे चवंदा यार हिन माण्हुनि खे तकलीफ़ आहे, इन जे करे असांजो कान हिते किथे ऑफिस रखूं, असांखे ख़बर ई न पई। त इन जे करे चैम्बर ऑफ कॉमर्स जे सॾ ते जेतिरियूं बि असांजूं पंचायत आहिनि सभु इन तहरीक इंशाअल्लाह हलाईंदासीं जेसि ताईं ऑफिस शहर जे अंदरि मुंतक़िल न थींदी। नाज़रीन असां सां गॾु मौजूदु आहे किलियाथ मार्केट यूनियन जो जनरल सेक्रेटरी गुलहसन टालाणी। गुलहसन, तव्हां असांखे ॿुधायो त जेकाबाद शहर खां जेकी नादरा ऑफिस ॿाहिरि मुंतक़िल थी आहे इन सां शहरनि खे केतिरी तकलीफ़ पहुती आहे? बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम, अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। मुंहिंजा क़ाबिल एतिराम दोस्त अर्ज़िया त देहाती दुख जी ॻाल्हि आहे त असां हिते शहर जा हिकिड़ा स्टेक होल्डरूं, बिज़नेसमैनूं, अमन पसंदूं, ही जेकी असांखे हथ सां जेके तकलीफ़ ॾिना पिया वञनि, दरअसल हक़ीक़त इहो ॾिठो वञे त असांजे सिटी जेकाबाद को वठी बाईपास तक 5 किलोमीटर आहे। अगरि बलूचिस्तान के सिमशाह को काउंट कयूं था त 12 किलोमीटर असांजो नादरा ऑफिस ॿाहिरि। हालांकि किथे बि इहो कानून न आहे, किथे बि इहो असूल न आहे। ही वधंदड़ हिकिड़ो शहर आहे, वसंदड़ हिकिड़ो शहर आहे, हुजण त इहो खपे आहे नादरा उन ऑफिसरान खे त असांखे एतमाद में वठना, असांखे स्टेक होल्डरनि खे एतमाद में वठना। तो सर यहाँ हम चाहते हैं कि इसको बढ़ाएं, आगे लेके जाएं, लेकिन हमसे कभी पूछा ही नहीं गया। सो इन हवाले सां साईं हुते हाईवे आहे, आए रोज़ एक्सीडेंट आहिनि। हितो हिकिड़ो माण्हू ग़रीब माण्हू जो हाणे शनाख्ती कार्ड नई नसल उभरंदी आई आहे, उनखे शनाख्ती कार्ड खपे, आइडेंटिटी कार्ड खपे, उते वञे थो त हिकु न ॿ हुनखे मसइला पेश ॾियनि था। 17 ग्रेड जो सही खपे, हे मसइलो एफिडेविट खपे, हे मसइलो। ऐं वॾी ॻाल्हि आहे त अलाह गवाह आहे हुते पाणी पीअण जी सहूलियत न आहे। ॿुधायो पियो वञे त हुते ऑफिस में 60 लख रुपयो इन्वेस्ट कयो वियो आहे, 2 साल कॉन्ट्रेक्ट कयो आहे, ₹1 लख पर मंथ रखियो आहे उनजी फीस। सिटी आहे असांजे जेकाबाद आहे, गवर्नमेंट जा वसी जॻहियूं मौजूदु आहिनि, बजाए उन्हनि में मुंतक़िल करण जे लाइ तव्हां बाईपास ते ॿाहिरि कढी आहे 5 किलो जेको शहर सिटी खां वठी 5 किलोमीटर ॿाहिरि। इंतिहाई ज़ुल्म आहे। अॻे असां प्रेस कॉन्फ्रेंस कईसीं, रिकॉर्ड दर्ज कयोसीं त असांखे इहो तासिरात ॾिनो वियो त हिते साफ़ी बिरादरी, वकिला बिरादरी असांखे ब्लैकमेल। हालांकि सभु स्टेक होल्डर आहे, बिज़नेसमैन आहे, 2-3 ट्रेड यूनियन आहे असां साईं। हाणे बि असां इकट्ठियूं, असां चाहींदासीं जेसि ताणी इन महिल खे सिटी में न आणींदव तेसि ताणी असांजो बरोज़ किस्त बरोज़ इहो सिस्टम वधंदो वेंदो। ऐं हिन प्लेटफॉर्म तां जनरल सेक्रेटरी जी हैसियत सां DG रेंज पंहिंजो नादरा ऑफिस खे रिक्वेस्ट कयां थो, सो बराए महिरबानी 8 काउंटर हुते आहिनि, उन खे बराबरि ते 4 काउंटर ते न वञनि, 4 न त 2 त फिल4 ॾिना वञनि। असांखे हथ इलेक्शन जो मुहिम हले थो, आए रोज़ शहरनि खे जीअं सहूलियत थिए हिते जेको आहे मुंतक़िल कई वञे। साईं ईअं ई आहे न साईं, वधि में सिटी जे हिते 80% जेकी हिंदू कम्यूनिटी रहे थी उन ॿारड़ा जवान थींदा वञनि था। हिते शहर में असांखे घर वेठे तहफ़ुज़ात न आहे त जेको 5 किलो ॿार निकिरी वञूं त तहफ़ुज़ात असांखे केरु ॾींदो? उन जे लाइ असीं तव्हांजा निहायती थोरा कयूं। तव्हां सफ़ीर हो, तव्हां जेके नुमाइंदा हो प्रेस में, तव्हां सफ़ीर हो अमन जा, सो असांजे हीअ मैसेज उन्हनि तक पुॼायो। बराए महिरबानी असांखे फिल4 काउंटर हिते 2 काउंटर असां डिमांड कयूं था 4 काउंटर जी। 8 काउंटर हुते आहिनि, 4 काउंटर असांखे सिटी में ॾिना वञनि, 4 काउंटर अगरि 4 न त 2 काउंटर फिल4, इन में को बि देरि न कई वञे। फिल4 असांखे 2 काउंटर ते ॾिना। नाज़रीन असां सां गॾु मौजूदु आहे डिस्ट्रिक्ट बार एसोसिएशन जो ज़िले सदर एडवोकेट अब्दुल जब्बार लाशारी। उनखां पुछा था कयूं, लाशार साहब तव्हां असांखे ॿुधायो त जेकाबाद जी जेकी नादरा ऑफिस शहर खां 8 किलोमीटर ॿाहिरि बाईपास ते मुंतक़िल कई वई आहे, जेकाबाद जे 2.5 लख आबादी खे जेको आहे हुननि तकलीफ़ में मुब्तला कयो आहे, इन बाबति तव्हां छा चवंदो? बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। ऐं शुक्रगुज़ार आहियां आवाज़ TV जो, जे हमेशह सिंध जो आवाज़ खे खयो आहे। ऐं स्पेशली हिते जेकाबाद जा जेके नुमाइंदा आहिनि, हिन जा बैरो आहिनि, उन जेकाबाद खे सुहिणे नमूने सां फोकस कयो आहे। सभ खां पहिरियां ऐं एतिरो चवंदुसि त हीउ इंतिहाई ज़ुल्म आहे, ज़ाती न आहे, हीउ ज़ुल्म आहे। कंहिं माण्हू खे ख़ुशि करण जे ख़ातिर जेकाबाद खां 5-8 किलोमीटर परे नादरा ऑफिस खे खणी वञनि, कंहिं बि क़िस्म जो तुक कोन्हे। ऐं इहो फ़क़ति आवाम जे लाइ न आहे। ऐं जो मुंहिंजो अचणु वञणु थिए थो, नादरा जो अमलो पाण मिसकिन परेशान आहे, नंढड़ी तनख़्वाह वास्ते माण्हू आहे। 100 रुपयो चए था साईं असां हितां भरे था वञूं, 100 रुपयो उतो भरे था अचूं, 200 रुपया डेली उहो मुलाज़िम पंहिंजे खीसे खां ख़र्च करे उते पहुचे थो। हीअ त उन जे मुलाज़िम सां ज़्यादती आहे। उन खां अचूं था जेकाबाद जी आवाम सां, त
तव्हां यकीन ॼाणो त असां वटि अक्सरियत में लेडीज़ उते घणी वेंदियूं आहिनि, छो जो त असां वटि मर्द माण्हू रोज़गार सां सफ़र सां डेली वेजिस वारो माण्हू आहे, पंहिंजे नियाणियुनि खे भेणुनि भाइरुनि खे वठी वञी करे इहो नथो कराए सघे, ऐं उते कंहिं बि क़िस्म जी सहूलियत कोन्हे। हिन ज़ुल्म जी गर्मी में ही जेके उते वेठा आहिनि मिसकिनड़ा, उहे मां सम्झा तव्हां महसूसु कयो हूंदो त कई मां सम्झा थो सन स्ट्रोक में बीमार बि थी विया हूंदा। इहा वॾी ज़्यादती आहे। ऐं तंहिंखे अलावा छा वजह हुई जैकाबाद शहर खां वीराने में इनखे खणी वञणु? ऐं छड़ो इहो कोन्हे माण्हू खे तकलीफ़, हिते माण्हू जी फुरलुट जो बि अंदेशो आहे, छो जो विच में कुझु वीरानो आहे, हिते माण्हू जूं अक्सर मोटरसाइकिल्स फुर थींदियूं आहिनि, ऐं थी बि सघे थो इहो थियो हुजे। ऐं त एतिरो चवंदुसि हुकूमत पाकिस्तान खां ऐं नादरा जे चेयरमैन खां त फिल फोर नादरा ऑफिस खे जैकाबाद शहर मुंतकिल कयो वञे, आवाम जी सहूलियत जे लाइ, अमले जी सहूलियत जे लाइ। ऐं इन खां बहितर इहो आहे त हिते तव्हां पंहिंजी जाइ वठी करे तव्हां इहो हिकिड़े माण्हू खे सहूलियत ॾियण जे लाइ करोड़े रुपया उन खे ॾियण जे लाइ, अफ़सोस आहे मूंखे हिकु माण्हू खे नवाज़ण जे लाइ 2-3 लख आबादी खे तव्हां तकलीफ़ में विधो आहे। छा इन नाइजाज़ी जे ख़िलाफ़ का पटिशन दाख़िल थी सघे थी? कानून इन जी का इजाज़त ॾिए थो? बिस्मिल्लाह रहमान। साईं, कानून ॾिसो, हे हिकु फंडामेंटल राइट्स आहे तव्हांजो। उहो फंडामेंटल राइट्स में तव्हांजी कॉन्स्टिट्यूशन पिटीशन फाइल थी सघे थी हाई कोर्ट में बि। ऐं उहा इन में मां एतिरो चवंदो हलंदुसि त अब्दुल हई हिते सुठो कमु करे रहियो आहे, असांजो बच्चो आहे, असांजो पार्टनर आहे, उन बि मूंसां राब्तो कयो, चयोसीं अगरि इहो थिए त असां उनखे चयोसीं बिल्कुलु हलंदासीं, आवाम जी सहूलियत जे लाइ पिटीशन दाख़िल कंदासीं। पिटीशन दाख़िल थी बि सघे थी ऐं सक्सेसफुल रहंदी। नाज़रीन, असां सां गॾु मौजूदु आहे जैकाबाद जो समाजी अॻुवाण मेहराण सोशल फोरम जो बानी ऐं एडवोकेट अब्दुल हई सुमरो। अचो उन सां ॻाल्हायूं। साईं अब्दुल हई, तव्हां असांखे ॿुधायो त जैकाबाद जी जेकी नादरा ऑफिस जी मुंतकिली आहे उन खे तव्हां कीअं ॾिसो था, ऐं जेको आहे आवाम जी तकलीफ़ जो अहंजन में जेको आहे केतिरो इज़ाफ़ो थियो आहे? सभ खां पहिरियां त असां तव्हांजा शुक्रगुज़ार आहियूं। अव्हांजी मीडिया गवाह आहे त जॾहिं बंदि कमरे जे अंदरि सिर्फ़ु नादरा जा ऑफिसर्स ऐं जिथे पंहिंजो जेको आहे हीअ मुंतकिल कई वई त उन्हनि जे अंदरि जॾहिं ॻाल्हियूं थियनि पियूं त जैकबाबाद जे अंदरि पंहिंजो CM सिंध पारां जेका आहे खुली कचहरियुनि जो जेको सिलसिलो हुयो, मुंहिंजे ख़्याल में कोविड खां पहिरियां उहा आख़िरी जेका असांजी जेका पंहिंजो खुली कचहरी डिप्टी कमिश्नर सेक्रेटरीट में थी, त उते तव्हांजी मीडिया गवाह हुई त असां उते जेको आहे जेका मिनिस्टर साहिबान आया हुआ, असां उन्हनि खे जेको आहे रिक्वेस्ट कईसीं ऐं असां उन्हनि खे इहा बि ॻाल्हि ज़रूरु अर्ज़ु कईसीं त साईं जेको आहे जैकबाबाद शहर खां नादरा ऑफिस खे बाईपास जेको आहे मुंतकिल कयो थो वञे, ऐं हिते जेके बि मां चयोमानि उन वक़्तु जेके बि मौजूदु ऑफिसर्स आहिनि, सिविल सोसाइटी आहे, मीडिया जा दोस्त आहिनि, 1% कंहिं माण्हू खे ख़बर हूंदी त अहिड़े क़िस्म जी का मूवमेंट आहे ऐं बाक़ी जेके माण्हू आहिनि उन्हनि खां बेख़बर आहिनि। तंहिंजे करे असां मां तव्हांखे रिक्वेस्ट था कयूं त महिरबानी करे जेको आहे नादरा ऑफिस जेको आहे इहा ॿाहिरि मुंतकिल न थिए, छाकाणि जो सभ खां पहिरीं जेका वॾे में वॾी ॻाल्हि आहे त उहो इहा आहे त असांजूं जेके न्याणियूं आहिनि, असांजूं मावरूं, असांजूं भेनरियूं, असांजा जेके ख़ुसूसन बुज़ुर्ग आहिनि, उन्हनि खे इंतिहाई तकलीफ़ थींदी, छाकाणि जो बाईपास मुंहिंजे ख़्याल में सभ खां वॾे में वॾी जेकी ॻाल्हि आहे उहा इहा आहे त सिक्योरिटी जे हवाले सां जेको आहे रिस्क आहे। ऐं नंबर ॿी ॻाल्हि इहा आहे त जेकॾहिं शहर में आहे त असांजूं जेके न्याणियूं आहिनि पंहिंजे ॿारनि सां वञी बि जेकॾहिं को डुप्लीकेट आहे या का करेक्शन आहे, वञी पाण न्याणियूं असांजूं नादरा ऑफिस पहुची करे टोकन वठी करे पंहिंजो जेको आहे कार्ड वठनि पियूं। पर हाणे जेको आहे नामुमकिन आहे जो असांजूं न्याणियूं जेके आहिनि पंहिंजे ॿारनि सां गॾु वञनि। पर मां त ईअं बि चयोमानि त मां चयो साईं असां जेके मर्द आहियूं, नौजवान आहियूं, उन्हनि जे लाइ बि सवालिया निशान हूंदो, छाकाणि जो शहर खां वठी करे बाईपास ताईं जेकॾहिं फैमिली सां गॾु को वञे थो त 200-300 रुपया जेको आहे रिक्शा वारो हिकु साइड खां वठे थो ऐं 200-300 रुपया बाद में वरी जेको आहे उन वापसी खां। ऐं इन खां अलावा जॾहिं फॉर्म जेको आहे पंहिंजो मिले थो त उनखां पोइ अटेस्टेशन आहे या का अहिड़े क़िस्म जी का बर्थ सर्टिफिकेट जी का ॿी का प्रोसेस आहे जेके असांजी यूनियन काउंसिल खां थिए थो या कंहिं ऑफिसर्स खां थिए थो, त इन प्रोसेस खे कंप्लीट करण जे लाइ अगेन जेको आहे असांखे वरी ॿीहर जेको आहे शहर खां जेको आहे उहो फॉर्मेलिटीज़ कंप्लीट करे नादरा वञिणो पवंदो। त माना असांजो तक़रीबन 800 खां 1000 रुपयो जेको आहे ग़रीब माण्हू जो, जंहिं वक़्त में माण्हू जेको आहे ॿिनि वेलनि
पंजी मानीअ जे लाइ शरीफ़ माण्हू जेको आहे उहो परेशान आहे, ख़बर न आहे उनजो चुल्हो कीअं थो भरे। त हुननि असांखे इहो चयो त साईं जेको आहे इहो प्रोविंशियल जेको आहे पंहिंजो इशू आहे, ऐं सॉरी इहो फेडरल इशू आहे, असां प्रोविंस सां तालुक़ु रखूं था, तंहिंजे करे असांजो इहो फेडरल सां असांजो को बि तालुक़ु न आहे। त मां उते हिकिड़ी रिक्वेस्ट कई त मां चयो ऑनरेबल चीफ मिनिस्टर साहिबु जेको आहे मोहतरम बिलावल भुट्टो ज़रदारी साहिबु जे एकामा ते सिंध जे मारूड़नि जे लाइ, उन्हनि जे ॾुखनि ऐं तकलीफ़नि खे ॿुधण जे लाइ, उन्हनि जे दर्दनि जी जेका आहे उन्हनि ते दवा रखण जे लाइ, मरहम रखण जे लाइ जेको आहे तव्हांखे मोकिलियो आहे। सो असांजी रिक्वेस्ट हूंदी त तव्हां हिकिड़ो कमु कयो त वाक़ई जेको आहे हीउ फेडरल आहे ऐं तव्हांजो तालुक़ु प्रोविंस सां आहे, त तव्हां जेको आहे पंहिंजो जीअं हिते आया आहियो त तव्हांजो CM साहिबु जेको आहे मिनिस्ट्री खे बि लिखे, चेयरमैन नादरा खे बि लिखे, मां तव्हांखे उनजो प्रूफ ॾेई सघां थो। हीअ आहे पंहिंजो जेको जैकबाबाद, तव्हांजो कैमरामैन ॾेखारे त जैकबाबाद DC ऑफिस में 15 अक्टूबर 2021 यानी हिन वक़्तु जेको आहे अञा नादरा जे अंदरि जेको आहे चोॿोल हुई, त असां हिननि खे चयोसीं त साईं जेको आहे PTI जी गवर्नमेंट आहे, हक़ीक़त इहा आहे त PTI वॾियूं ॻाल्हियूं कंदी आहे ऐं PTI दावा कंदी आहे त वाहिद मुल्क जी जेका पार्टी आहे उहा असांजी PTI जेका असल जेका जमहूरियत ते यकीन रखे थी। सो असांखे अफ़सोस आहे त असांजो जेको हितां जो MNA आहे मोहतरम मोहम्मद मियां सूमरो साहिबु, उहो बि इन जो नोटिस नथो वठे, उन खां अलावा PTI गवर्नमेंट नथी वठे। घटि में घटि तव्हां हिकिड़ो कमु कयो त असांखे ख़ुशी थींदी, छाकाणि जो पाकिस्तान पीपुल्स पार्टी ग्रास रूट लेवल जी ॻाल्हि कंदी आहे। पाकिस्तान पीपुल्स पार्टी शहीदनि जी पार्टी आहे ऐं पीपुल्स पार्टी उहा पार्टी आहे जंहिं हमेशह हारी नारी मज़दूर जी ऐं न्याणियुनि जी जेको आहे हेठे तबिके जी मालिकी कई आहे। सो असां चयोसीं त असां तव्हांखे रिक्वेस्ट था कयूं त महिरबानी करे जॾहिं तव्हां कराची पहुचो त CM साहिब खे अर्ज़ु कयो। हाणे त पीपुल्स पार्टी मर्कज़ जो हिसो बि आहे न, मर्कज़ी गवर्नमेंट जो हाणे पीपुल्स पार्टी हिसो आहे, हाणे त उहा पीपुल्स पार्टी जा अॻुवान जेकॾहिं कोशिशि करनि त थी सघे थो। सो तमामु तव्हां अहम ॻाल्हि कई आहे, तंहिंजे करे मां अगेन जेको आहे हिन खे कोट कंदे मोहतरम बिलावल भुट्टो ज़रदारी साहिबु ऐं पंहिंजो जेको आहे उनखां चीफ मिनिस्टर सिंध खे गुज़ारिश कंदुसि त उन वक़्तु वाक़ई तव्हां जेको आहे कुझु न करे सघो पिया। ऐं जीअं तव्हां चयो त वाक़ई हिन वक़्तु जेको आहे पाकिस्तान पीपुल्स पार्टी जेको आहे वफ़ाक़ में उन सां गॾु आहे, पार्टनर आहे। सो मां सम्झां थो जेकॾहिं बिलावल साहिबु इन जो सीरियस नोटिस वठे, चीफ मिनिस्टर सिंध इन जो नोटिस वठे, त मां 24 कलाकनि जे अंदरि जेको आहे या त इन जी मुंतकिली जो को अहिड़ो फ़ैसिलो अची वेंदो। बाबा जेकॾहिं तव्हां मुंतकिल नथा कयो त असांखे एतिराज़ न आहे, छाकाणि जो असां को हुन जा मुखालिफ़ न आहियूं न। ठीकु आहे, जेके असांजे सराउंडिंग में जेके शहर खां ॿाहिरि जेके इलाइक़ा आहिनि भले उहे उते वञनि, उनखे सहूलियत आहे, या गड़ी खेरे जे अंदरि जेको आहे नादरा ऑफिस न आहे त गड़ी खेरे खां जेको आहे डायरेक्ट माण्हू अचे जेकॾहिं बाईपास ते वञी पहुचे थो, भले उनखे बि सहूलियत हुजे। पर जीअं तव्हां पाण कोट कयो पंहिंजे इंट्रो में त 2.5 लख जे अंदरि जेको आहे असांजो शहर आहे, त उन जे लाइ हिकिड़ो डिप्टी कमिश्नर सेक्रेटरीट जे अंदरि केतिरा ई जेके आहिनि पंहिंजो मुंहिंजे ख़्याल बिल्डिंगूं केतिरियूं आहिनि। उनखां अलावा असांजो जेको जीम खाना आहे उते जेके आहिनि पंहिंजो शहर जे अंदरि सेपरेट काउंटर कयो वञे, जंहिंमें 2-2.5 लख जेका सिटी जी आबादी आहे, जंहिंमें ख़ुशूसन मां अगेन जेको आहे छाकाणि जो ही शहीदनि जी पार्टी आहे ऐं मोहतरमा जेको आहे शहीद राणी जेको आहे हमेशह जेको आहे पंहिंजो औरतुनि जी ॻाल्हि कई, न सिर्फ़ु पाकिस्तान जे अंदरि पर दुनिया जे अंदरि जेको आहे हुन औरतुनि जा केस विढ़िया आहिनि। मूंखे उमेदु आहे त असांजूं मावरूं भेनरियूं न्याणियूं जेके आहिनि उन्हनि जे करे जेको आहे पंहिंजो बिलावल साहिबु नोटिस वठी पंहिंजी जेका माउ जो जेको ख्वाबु हूंदो ऐं उनजी वालदा साहिबा जेका हमेशह जेको आहे ख़िदमत कई आहे, मां सम्झां थो जेको आहे उनखे जो सीरियस नोटिस वठणु घुरिजे। नाज़रीन, असां सां गॾु मौजूदु आहे शहरी इत्तेहाद जैकाबाद जो सदर मोहम्मद अकरम बबलू। साईं, तव्हां असांखे ॿुधायो त जैकाबाद जी जेकी नादरा ऑफिस 8 किलोमीटर परे मुंतकिल कई वई आहे बाईपास ते, उन सां जैकाबाद जे शहरनि खे केतिरी तकलीफ़ पहुचे थी ऐं उन ते जेका शहरी इत्तेहाद छा पंहिंजो किरदारु अदा करे थी? हक़ीक़त इहा जेको थियो ग़लति थियो आहे, छो त ऑलरेडी शहर में हिकिड़ी ऑफिस हुई ऐं वॾी ऑफिस हुई। ॿार जो असां वटि मसइलो आहे गर्मी जो, त माण्हू जेके उस में बीहनि पवनि लाइ छपर वग़ैरह ठहियल हुयो। हे जेकी ऑफिस ठही आहे इहो एॾी का ऑफिस वॾी न आहे ऐं न हिन में कोई माण्हू जो वेहण जो आहे, ऐं उस में धूप में माण्हू जेके क़रीब तमामु तकलीफ़ आहे माण्हुनि खे एॾो परे। हाणे जेकॾहिं ठही आहे, हाणे मां नथो सम्झां त इहो को वापसि ईंदी या असां को तारीख़ हलायूं जे लाइ ईअं थिए। पर हिकिड़ी ॻाल्हि आहे त ॿाराड़ी वारा माण्हू जेके आहिनि असां वटि 90% उहे ईंदा आहिनि। हाणे 90% माण्हू जेके अचनि था उहे ॿाराड़ी अचनि था। हे थोरो आहे त बाईपास ते आहे, ठीकु आहे, उन माण्हू खे सहूलियत आहे, उहे माण्हू खे वञनि था। हाणे हर शहर में वॾे में ईअं ई आहे, जीअं इस्लामाबाद आहे, कराची आहे, हैदराबाद आहे, त हिकिड़ो एग्ज़िक्यूटिव क्लास हूंदो आहे। ऐं एग्ज़िक्यूटिव क्लास अॻे जैकाबाद में हुयो, उहो छा हो त शहर जे माण्हुनि खे फैमिलियुनि खे वॾी आसानी हुई, त माण्हू पंहिंजे वेंदा हुआ, अंदरि सोफ़ा लॻल आहे, AC लॻल हुई, ऐं उनजी फीस जेकी कार्ड जी स्मार्ट कार्ड हुयो उनजी 1500 फीस हुई। मां बि उते ठाराया, पंहिंजी सॼी फैमिली वेठी हुअसि, ख़ाली हुयो।
ऐं नंढे वॾे जा शांतिका ठारायासीं। हाणे ॻाल्हि इहा आहे त इस्लामाबाद तव्हां वञो कराची वञो त 24 कलाक एग्ज़िट खुलियल आहे। एग्ज़िट जेको क्लास आहे 24 कलाक आहे। हाणे बि असांखे कोई कार्ड चेंज करणु इस्लामाबाद वियासीं त उन्हनि जो राति जो तव्हां 3 बजे अचो त असां तव्हांखे ख़ाली हूंदो। हाणे इहे सहूलियतां जेके ॾियनि ऐं शहर जे माण्हुनि खे अलॻि हिकिड़ी एग्ज़िट क्लास ठाहे ॾियनि हिते त पोइ मसइलो हल आहे। छो त ॿाहिराणी जा माण्हू जेके अचनि था ऐं जेके शहर जा माण्हू अचनि था एॾी रश थिए पई हिते बि शहर में बि तमामु रश थिए पई। ऐं इहो ग़लति थिए पियो त साईं जॾहिं असां हुनखे चऊं वापसि की यार हाणे शहर जा माण्हू जेको मुज़िर सां अचनि था या उनखे घर वारा अचनि था न उनखे वेहण जी सहूलियत आहे न उनखे कोई कार ठहण जी सहूलियत आहे, रश में लॻी पई आहे, हिते तव्हां लेंड हणी वेठा हो। त उन्हनि चयोसीं तव्हां कोशिशि कयो त एग्ज़िट क्लास ठहे ताकी शहर जेको आहे उहो अलॻि थिए ऐं ॿाहिराणी अलॻि थिए। हाणे ॿाहिराणी जो मसइलो इहो आहे त ॿाहिराणी जे माण्हू जेके आहिनि उन्हनि जो जेको बिज़नेस जी इनकम सपोर्ट कार्ड आहे उहो बार बार ठाराइनि था। शहर वारो माण्हू दिक़त बि ठाराए थो न। त पोइ मुंहिंजे ख़ाली इहा हिते एग्ज़िट क्लास ठाहिणु खपे शहर में ताकी माण्हुनि खे शहर वारनि खे जेके असांजी तकलीफ़ दूर थिए। नाज़रीन ही हुयो अॼु जो प्रोग्राम जंहिंमें तव्हां ॾिठो ऐं ॿुधो त जेकाबाद जे शहरनि दायो आहे त जेकाबाद जी जेकी नादरा ऑफिस आहे उहा 8 किलोमीटर ॿाहिरि जेकी बाईपास ते कई वई आहे उन्हनि सां उन्हनि खे सख़्तु तकलीफ़ थी रही आहे। इन मोतमार गर्मी में अचणु वञणु जेको आहे 52 सेंटीग्रेड में उन्हनि खे केतिरो अज़ियतनाक पए थो। इन खां अलावा उते का वेहण जी जॻह न आहे न ॿी का उते पीअण जे पाणी जी का सहूलियतूं आहिनि। उन्हनि इहो बि चयो आहे त हितां 200 रुपया असांजो किरायो हितां थिए थो, 200 रुपया वापसी जो किरायो थिए थो, 400 रुपया जेको आहे किरायो भरूं था हिकु पोरे। चयो त 2 ॾींहंनि खां वठी अचां थो, 2 ॾींहं जेको आहे बेरोज़गार बि थियो आहे ऐं जेको इन खां अलावा मुंहिंजो 800 रुपयो ख़र्चो आयो पर अञा ताईं मुंहिंजो मसइलो हल न थियो आहे। हुन इहो बि चयो त इन्हनि 2 ॾींहंनि दौरान मुंहिंजे घर में फाका कची वारी सूरत हाल आहे छाकाणि त आउं ॾियारी कमाईंदड़ माण्हू आहे जेको आहे मजबूरी में जेको असांखे शनाख़्ती कार्ड ठाराइणो आहे। इन खां अलावा जेको आहे त जेकाबाद जे ॿियनि सुञाण धोरनि बि इहा घुर कई आहे त फौरी तौर ते नादरा ऑफिस खे जेको आहे वापसि जेकाबाद मुंतक़िल कयो वञे। असां इन सिलसिले में नादरा ऑफिस जे इंचार्ज ताहिर वाघो सां ॻाल्हाइण जी कोशिशि कईसीं। हुन चयो त असांखे मथां खां झलियल आहे जेको आहे त असां नथा ॻाल्हाए सघूं। असांजी इन जे लाइ हिकिड़ी विंग आहे जेकी उहा सखर में आहे, उहा ई जेकी आहे इन सां मीडिया सां ॻाल्हाईंदी आहे। बाक़ी असांखे जेके पंहिंजे ज़रियनि खां मालूमात थी आहे त हीअ जेकी ऑफिस आहे शिफ्ट थियण में जेको आहे हिकिड़ी बिड हुई जेकी वाक रखी वई, वाक ज़रिए जेको आहे इन बिल्डिंग जे मालिक जेको आहे सभ खां घटि वाक ॾिनो ऐं वधीक सहूलियतूं उन्हनि खे नज़र आयूं, जंहिंजे करे नादरा वारनि जो इहो पंहिंजो जेको आहे मौक़िफ़ आहे ज़रियनि खां त जेको आहे उहो उन्हनि हिते उनखे शिफ्ट कई आहे। बहरहाल जेकाबाद जे जेके वापारी अॻुवान आहिनि जेका इन मसइले ते एहतिजाज करे रहिया आहिनि उन्हनि जो इहो चवणु आहे त नादरा जे पंहिंजो अमलदारनि उन्हनि सां मुलाक़ात कई आहे ऐं उन्हनि इहो यकीन ॾियारी ॾी आहे त जेकाबाद में जेकी नादरा ऑफिस आहे उनजो 2 काउंटर जेका आहिनि जेकाबाद शहर में जल्द खोलिया वेंदा। इन सिलसिले में शहरी इताद जे अॻुवान सां बि असां ॻाल्हियूं कयूंसीं। उन्हनि चयो जेकॾहिं नादरा ऑफिस जा इहे काउंटर नथा खुलनि त उहे सख़्तु एहतिजाज कंदा। नाज़रीन पंहिंजे मेज़बान नवाज़ सोलंकी खे ॿिए प्रोग्राम ताईं ॾींदा इजाज़त। अल्लाह भाई।